लॉकडाउन में। तो बोल देव घर कैसे घुमाई जानू हो लॉकडाउन में। भइल बाबे सिलबंदी सगरो टाउन में। भइल बाबे सिलबंदी सगरो टाउन में। तो बोल देव घर कैसे घुमाई लभर हो लॉकडाउन में। तो बोल देव घर कैसे घुमाई जानू हो लॉकडाउन में। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। पहिला पहिला प्यार बा मिहिलेला दिल बेकरार बा। बंद बाबा के दरबार बा के रोडवा पर पुलिस हजार बा। पहिला पहिला प्यार बा मिलेला दिल बेकरार बा। बंद बाबा के दरबार बा के रोडवा पर पुलिस हजार बा। होला गोता यसो मिहिल न पाई बसाउन में। होला गोता यसो मिल न पाई बसाउन में। तो बोल देव घर कैसे घुमाई लभर हो लॉकडाउन में। तो बोल देव घर कैसे घुमाई जानू हो लॉकडाउन में। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। राइट पवन पुरवाई हो बाबा धाम न घुमाई हो। सोनिया संदीप परेशान बावे प्रेमी पंकज मिले आई हो। राइट पवन पुरवाई हो बाबा धाम न घुमाई हो। सोनिया संदीप परेशान बावे प्रेमी पंकज मिले आई हो। कोरोना से जिंदगी पावे सबके डाउन में। कोरोना से जिंदगी पावे सबके डाउन में। तो बोल देव घर कैसे घुमाई लभर हो लॉकडाउन में। तो बोल देव घर कैसे घुमाई जानू हो लॉकडाउन में। भइल बाबे सिलबंदी सगरो टाउन में। भइल बाबे सिलबंदी सगरो टाउन में। तो बोल देव घर कैसे घुमाई लभर हो लॉकडाउन में। तो बोल देव घर कैसे